कलेक्टर जनदर्शन म लोगन के समस्या सुनिन हे। जनदर्शन म कुल 64 आवेदन मिलिस। आप मन ला बता दें कि कलेक्टर श्रीमती नुपुर राशि पन्ना कलेक्ट्रेट सभा कक्ष म जनदर्शन के माध्यम ले दूर दराज ले आए लोगन के समस्या सुनिन हे। जनदर्शन म जिला के सबो विकासखंड के दूर दराज गांव ले ग्रामीण मन अपन समस्या कलेक्टर ला बताइन हे। जनदर्शन म सक्ती विकासखंड के बेलाचुआ के सरपंच अउ जनपद पंचायत सदस्य संग ग्रामवासी मन स्कूल के दू गुरुजी के संबंध म शिकायत लेके जनदर्शन म पहुंचिन। मालखरौदा के छोटे रबेली रहुइया टेकराम हल्का पटवारी के द्वारा वंशावली जांच प्रस्तुत नी करे सेती आवेदन, सक्ती के शंकर नगर वार्ड नंबर 4 रहुइया कुंती बाई साहू बिजली कनेक्शन लगाए जाए के समस्या ल लेके आवेदन दीन हे। बाराद्वार तहसील के ग्राम बस्ती बाराद्वार रहुइया जगन्नाथ प्रसाद गुप्ता ह गंगा जमुना तरिया के बीच म अवैध कब्जा कर घर बनाए के संबंध म शिकायत, सक्ती तहसील के सकरेली कला रहुइया पुनीराम यादव ह प्रधानमंत्री आवास स्वीकृत कराए के संबंध म आवेदन, अड़भार तहसील रहुइया मोहंदी खुर्द अध्यक्ष पवन सिंह, शाखा प्रबंधक समिति अउ सदस्यगण मन सहायक शिक्षक के स्थानांतरण के ल लेके आवेदन दीन हे। जैजेपुर सेंद्री रहुइया गोरेलाल बर्मन ह सेंद्री ल तहसील हसौद ले जैजेपुर करे सेती आवेदन दीन हे। सबो आवेदन के निराकरण करे सेती निर्देश दीन हे। जानकारी बता दी कि शासन के मंशा अनुसार आमजन के समस्या ल प्राथमिकता के संग निराकरण करे के उद्देश्य ले कलेक्टर द्वारा कलेक्ट्रेट कार्यालय म जिला स्तरीय जनदर्शन के आवेदन सबो बुधवार के करे जाथे। सीजी पंचायत न्यूज ले सुनीता महंत की खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक और सब्सक्राइब जरूर करो।